नहीं, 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 इसने नहीं होय। एला ते हार्वेस्टर में लुआ के डायरेक्ट मंडी में लान कुला दे। देख तो, एदे बोदरा नहीं दिखत हे का? एदे कइच्चा भी देख एदे, 24% मॉइस्चर बतात हे। नहीं होय साहब, उसने नहीं होय गा। मैं हर तो बेलन में मिसे हूँ। अरे 150 धरे होबे त दे दे गा, सब बन जाथे। दे तो धरे हो। हाँ गा बाबू, बाकी धान ला कामे जोरबो गा? ए ट्रैक्टर ट्राली तो फुल भर गिस ने। वही ला तो महूँ देखत हूँ बेटा, ऑटो वाला भेजे हूँ ट्रैक्टर ले बर, अभी ले नहीं आते। ए बाबू, ओदे आथे गा, ओदे आथे गा। हो मैं आया डंफर लेके कोठार में, अब धान जोरबो, मंडी में बेचे जाबो। कैसे? ये देखो, ट्रैक्टर के बदला मैं डंफर लेके आया हूँ। समझ गए तुमन? अब पूरा धान ला बेटा ला जोर के ले जाना है, एक एक सब ला। हाँ, अरे बेटा, डंफर ला का करबो? नहीं, तोला ट्रैक्टर लेके आबे के रहे, ते डंफर लेके आए, तोला ट्रैक्टर नहीं मिलिस। डंफर में का करबो? बालू ढोबो कि गिट्टी ढोबो? सही बात हे गा भैया, अब गा पगला गे हस कस लागथे तेहर। ए डंफर में कैसे करबो, ले तो बता। अरे पगला तो तुमन गे हो का, एमे जोरत नहीं बने का धान, ले तो बता? ट्रैक्टर में जोरत बनी का? एमे तो ट्रैक्टर ले ज्यादा धान जोरत बनी। एक झन ले जाओ बेटा ला, अउ तुमन मोला पगला कथो। ओहो, ले चल, अब ले आने का, जोर के लेबो, कैसे करबो? ले चल, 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 जल्दी दे, धान के बोरी ला जोरन दे। ले, ले, एदे धर, धर। देखो, पूरा धान जोरा गे। चली, अब चलथन मंडी बेचे बर। हाँ बेटा, जाओ तुम दोनों जाओ, मैं तुम्हारे बर ना बासी पेज लेके आत हूँ। धान ला उलदे रहा और बोरा वोरा लाने रहा भरे बर। हाँ, हाँ, उधर तो जात हन हमन। पूरा धान ला उलद के ना, बोरा वोरा ले आन रहबो। आबे तहाँ बेटा ला भरे भरे करबो, तहाँ भेजबो। ले, ले, चल घुच। निकला दे डंफर ले जल्दी। ए कैसे डंफर हे निपोर? अच्छा ट्रैक्टर बाय ठक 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 करत हे। अरे छोटे, ए डंफर में ना ट्रैक्टर के इंजन ला लगाए हे, ओकरे बरे ठक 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 करत हे। कहीं लगा रहे निपोर, हमर धान मंडी चलिस ओतकीचे बहुत हे। कैसे गा, सब हिसाब किताब क्लियर हो गए? ये बोरी मन के सब हो गए, लिख दे रहे ना, ट्रक आने वाला है आज लोड होए बर। हाँ साहब, सबके लिखा पढ़ी नहीं कर देना, सब ओके है। एक ट्रक हो जाही, सब बोरी अतका हो जाही, बला ट्रक ला एकदम। और का साहब, भूसी उसी मंगाए हस का गा? नहीं यार, ज्यादा भूसी ल का करबो, पूरा तो हो गए ना, पूरा तरी में पूरा भूसी भरा के प्लास्टिक ला पूरा बिछा देना, सब तो हो गए, भूसी ल का करे मंगा हा? का बर जो, का हो गए? अरे वहाँ देखा गोटे डंफर हर आत हे फड़ में, ओकरे बर कहत हूँ, भूसी उसी मंगाए हस का करके। तो डंफर का करे आत हे फड़ में? अरे, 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 कोनो तुमन यहाँ डंफर लेके काबर आत हो? यहाँ मंडी तुमन ला पता नहीं है का? अरे हमन जानत हन गा, यहाँ मंडी है करके। जानत हन, ओकरे बर आए हन, धान बेचे बर आए हन हमन। ए काय पगला मन भाई गोठियात हो, डंफर में कोन धान बेचे आथे बे? गिट्टी उट्टी लेके आए हो बाकी? हमन बेचे आथन गा, हमन सीजी कॉमेडी टून्स वाला मन बेचे आथन। ये हमर स्टाइल है। का कर बेचे बताई, हमन कछु में आन ना धान ला बेचे बर। वाह रे, विचित्र मन से यार तुमन सीजी कॉमेडी टून्स वाला मन, जेमे पाथो तेमे धान बेचे बर आ जाथो तुमन। ए हमर स्टाइल है, हमर सीजी कॉमेडी टून्स वाला मन के स्टाइल है, समझे ते? एला तें समझ पास। चल, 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 डहार ले उठो, हमला जान दो। रा टुरा हो, चेकिंग होके टाइम में तुमन बता, बड़ चपट चपट गोठियात हो ना तुमन। चलो, चलो, तुमन आओ, ओती धान वाला चेकिंग करबो, कतक कच्चा हे, कतक सूखा हे, किसान मन धान नहीं तेरा, चलो, ओही हिसाब से बोरी देबो। ए तोर धान हे का गा बब्बा? हाँ बेटा, ये मोरे धान हे गा। ये तो भारी कच्चा जो बोदरा बागी दिखत हे गा, एकदम से हार्वेस्टर में लुआए हे, मंडी के मिलान के उलद देस कस लागत हे, सुखोई खोई नहीं, ना धुखे नहीं कस लागत हे। नहीं, नहीं, नहीं साहब, मैं तो एला हाथ में लुए हूँ अउ बेलन में मिसे हूँ गा। एमे कहाँ के बोदरा रही अउ सुखोई वाला बातेच नहीं है, पूरा सूखा हे गा। नहीं, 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 इसने नहीं होय। एला ते हार्वेस्टर में लुआ के डायरेक्ट मंडी में लान कुला दे। देख तो एदे बोदरा नहीं दिखत हे का? एदे कच्चा भी देख एदे। 24% मॉइस्चर बतात हे। नहीं होय साहब, उसने नहीं होय गा। मैं हर तो बेलन में मिसे हूँ। अरे 150 धरे होबे त दे दे गा, सब बन जाथे। ते तो धरे होबे त। मैं कहाँ ले पाहाँ रे बेटा हो, गरीब आदमी हे, दू बोरा मोर धान होथे, ओला मैं बेचे आए हूँ, एको कुंटल हो जाही, एको 2000 पैसा हो जाही कहिके, त तुमन मोला 150 पैसा मांगत हो। हाँ, हाँ मालिक, एकर धान अब कइसे बोदरा हे, देख, देख, देख। चल, चल, दूसर के ला, एकर नी लिखन, ले वापस ले कर देथन। ते वापस ले जा गा धान ला, तोर कइचा हे, अब बदरा हे, धुक के आनबे अउ सुखो के आनबे बढ़िया, जा। कइसे करत हे रे छोटे मन, अउ डोकरा के धान ला बदरा हे, कइचा हे कहत हे, अउ पैसा घलो मांगत हे। चल तो जाके तीर में देखबो। कहाँ गा साहब हो, एकर धान में तो एको ठो बोदरा नी हे, न कइचा हे, ये दे। दिखत हे तुमन सोझिच ला बेचारा ला परेशान करत हो कि तोर धान बोदरा हे, कइचा हे कहत हो। अच्छा, त तेहर अब हमला सिखोबे, कते कइचा हे, कते बदरा हे कहिके? हमला यहाँ सरकार सोझिच रखे हे नी? नहीं, गांव में उसे नहीं कहत हे कि सरकार तुमला सोझिच रखे हे कहिके, लेकिन बेचारा तुम सोझिच ला देख तो बदरा नहीं हे ना, कइचा नहीं हे, कइचा हे कह देत हो, ओला कहत हों मैं। जा बाबू, ते अपन धान ला देख, तोर धान कइचा हे कि बदरा हे तेला, दूसर के मत झांक ते, समझ गे? चलो, चलो, एती, एती ल देखो। हे साहब, मोर धान तो एकदम सूखा अउ ठिन्ना हे, एक ठा बदरा नहीं मोर धान में। जल्दी, जल्दी मोला बोरा दव। हाँ, हाँ, तोला तो जानत हन गा, तोर धान हमला देखे में लगे। एला बोरा दे दव रे। ये काय बात करत हस साहब ते, हैं? एकर धान देख पूरा बोदरा बदरा हे अउ पूरा कइचा दिखत हे, ओला ते बोरा दे दव कहत हस, हैं? फेन ते चपेट चपेट करे, हैं? ते बताबे हमला फेर कते धान बोदरा कइचा करे, तोला बार बार के समझ नहीं आते। ते चल ते अपन काम कर। अरे भैया, उसने बात नहीं होय गा, एमन के सब मिली भगत हे। वो डोकरा बबा ल पैसा मांगिन एमन, नहीं दिस, त ओकर धान ला कइचा हे बदरा हे कह देत हे। एहर पैसा दिस होही, त एकर धान ला कइचा हे बदरा हे, तभो ले एमन ले लेत हे। ये सब ना रिश्वत के कमाल हे गा भैया। हाँ, सही बात कहे छोटे। देखा संगवारी हो, यहाँ के मंडी में इसने धांधली होत हे। जौन छोटे छोटे गरीब किसान हे ना, ते मन ला पैसा मांगत हे, अउ पैसा नहीं देत हे, त उनके धान ला कइचा हे बदरा हे कहिके वापस कर देत हे, अउ सेठ साहूकार मन के धान मन ला ले ले करत हे, काबर कि ओमन मोला पैसा दे दे के राखे हे।